हाँ, हम समझ रही है तोर बात जो कह रहा ऐसे। तू अब तिलक के बात बोल रहा है, तो तिलक के आवश्यकता ही कहाँ है? अब लड़कावा हमार रहते हल का नाम बोला है नौकरी वाला, तब ना, वो तो बेरोजगार लड़का है और ओकरा शादी हो रहा कम है। ने जे व्यवस्था होते जे अपन ओने होबे करते, अपन देखबा ना भाई, एनहू तो व्यवस्था करे ना पड़तो। हाँ, करे पड़तो, कम से कम दुआरी पर डेकोरेशन के व्यवस्था करे पड़तो। हाँ, तिलक दिन अती भाई ओने से तो बढ़िया से व्यवस्था तो करा ही पड़ते। ओका डिनर के व्यवस्था करे पड़तो सांझ के। हाँ, तो डेकोरेशन खाना, लगी नाश्ता। डेकोरेशन लगी देखले ही हो, एगो इस्लामपुर, एगो परवलपुर, एगो एने सिलावदा ने हो, एगो नालंदा सामने है को। आ कौन कहाँ से लइयो जो तो बात न कैलहू कितना में तय कोई करतू लोग। ए चाचा, हमरा पता हो भैया शादी लगी कहाँ कोची कोची कर ला। सुन ना। हाँ। शादी ब्याह के मैटर है ना, शुभ चीज है ना। हाँ। हैं नहीं ले हैं हैं अस्ताना ना किया है ना। चल जाओ पहले नहा के आओ, तेज मान जब रहा है। आज नहा के चला बा। जा नहा के अब नहा हवा के आओ चला यार। भगाना रही है, अब नहा के आइया। आना आना है नहीं आओ। हाँ तू बतावा जी कहाँ से ठीक रहते? डेकोरेशन तो अपने चारों बगल है ही है। हाँ। ठीक ना, सबके रेट अलग अलग है। हाँ, तब रेट से मतलब ना है तो बढ़िया भी लगना चाहिए। एगो होगा है ना कि हाँ भाई सामान दिखाओ तो इतना रुपया ले ले है। हाँ। तो तू कहू कि ई तो बड़ी महंगा हो, तो वो अपने कहतो कि सस्ता वाला भी हो, फॉर एग्जाम्पल कि 500 रुपया, तो तू कहू कि 500 बड़ी महंगा हो, तो कहतो कि 150 वाला भी है, तो 150 वाला रहा है इतना गंदा कि उधर तो पसंद है नहीं। तो ना सही बात है। तो रेट के साथ चीप एंड बेस्ट के व्यवस्था होना चाहिए ना, चीप भी रहे और बेस्ट भी रहे। चीप ए भैया। हाँ, हम बोला था ना, हमें पता है था। कौन सी पता हो तोरा? अरे यही सब चीज तो बात करते हैं। पता यार, तो तू नहाइली कर रहे इतना देर में, तू नहा नहाइले के तू आ खड़ा तो सुन रहे ना खाली। मैं मन ना करे ना। अरे गेले। ए, नहा के आ जो जो तू नहाए ला कहती। ना तो कर तो कभी नीमक न देतो, कभी कच्चा भात उतार देतो, उ वैसन का ना व्यवस्था। ए चाचा, हाँ, नहा ले बोल। लियो। हाँ, देखी कितना अच्छा लग रहा है नहा के अइले। अब बोल तू कुछ तो अरे बोल इतना रहा है। जल्दी कैसे तू नहा लेलही रे? अब एकरा पे तू सवाल ना करा, तोरा खाली ए, ओ, साफ हर सुथरा घड़ी ना देख। डांटते मत रही ओकरा, ई कोई बात ना होले। बोल हो, बोल बेटा। नहा के रही ना। हाँ, तब नहा के आ गया। हाँ, इतना बेटा, बोल। इतना जल्दी नहा ले हाँ बोल कोची बोलेला तू, अकबकाई लेले इतना देर से बोल। वो हमारे एगो दोस्त है ना, यही सब के काम करे, बड़ा बढ़िया एगो स्टार्टअप खोल ले है। कहाँ के हमार दोस्त है, तोरा काहे बताइए हम कहाँ के? तो जब पटना में जब खोल दोस्त ले। ना बताना हो तोरा कहाँ के, तो जो तू अरे बतावा नहीं, वो पटना के है वो। अच्छा अच्छा, जना बोले दे इसको भाई। हमार दोस्त के है, वेन्यू 360 नाम है ओकर कंपनी के, समझ ला हो। और ओकरा में ना जैसे कि तोर शादी तय हो गलो, तो शादी में पंडित जी अथिन, क्रॉकरी वाला अतै, बैंड वाला अतै, डीजे लाइट सब चीज के ओकरा में व्यवस्था है। अगर ओकर बाद रिसेप्शन भी करबा ना, ओकरो व्यवस्था है। अगला साल फिर तू सालगिरह मनावा ना, ओकरो व्यवस्था है। अब बुतरू पैदा लेतो ना तो ओकर हैप्पी बर्थडे मनावा, ओकरो व्यवस्था है वहां पर ही। तो मतलब कि ठेकेदार हो गए एक तरह से है ना, मैंने ठेका पर सब ले ले है कि जौन इवेंट का ब्याह कराना है तो ले लिया ठेका पर, बर्थडे मनाना है तो ले लिया ठेका पर, ऐसे इवेंट मैनेजर नहीं ना वो ऐसे इवेंट मैनेजर काम ना करा है। तो? तोरा पास जैसे कि जितना पैसा होना तो पैसा के अनुसार हर चीज इंडिविजुअल वहां पर जाकर के बुक कीजिए। उसका वेबसाइट है, गूगल क्रोम पर सर्च कीजिएगा ना वेन्यू 360, तो उसका खुल जाएगा, समझे? अच्छा, तोरा कहे के मतलब है कि जैसे हमार शादी है, हाँ, तो तो शादी में फंक्शन लगी कौची कौची चाहिए? पंडित जी चाहिए सबसे पहले। हाँ। आए? ओकर बाद चाहे कौची नौवा सब भी चाहिए। हाँ। आए? हाँ। ठाकुर चाहिए। हाँ। वही हो गए। हाँ। और फिर का चाहिए, मतलब डीजे चाहिए। डीजे चाहिए आपको। हाँ। लाइट चाहिए, दुआरी पर लगाना होगा लाइट चाहिए हाँ, ना होगा। डेकोरेशन। डेकोरेशन वगैरह, खाना के कैटरिंग। खाना के कैटरिंग वगैरह हो गया। हाँ। तो ये सब जितना है वो अलगे अलगे प्रोवाइड करता अलग है। अलग जोन में बांटा हुआ है सब। तो वो अलगे अलगे प्रोवाइड करके देता है। हाँ, ओकर अलग अलग पैसा पर। उसका अलग अलग, कम से कम ज्यादा से ज्यादा जैसा पैसा अब लगाइए मान वैसा- ले कि हमरा तो भाई एगो से कम चलती ना, ना खाली खाना के व्यवस्था करबे या लाइट छूट जीती तो गड़बड़ है। सब लेना है हमरा, लाइट भी लेना है, खाना भी लेना है, ठाकुर भी करना है, पंडित जी भी करना है, तो सब एक साथ करबी तो कुछ छूट तो उसके लिए छूट तो मिलवे करेगा। हाँ। तो छूट जब जैसे ही सब बुक कर लीजिएगा ना, हाँ। तो मगधी बॉयज के नाम से कूपन कोड है, समझे? मगधी बॉयज कौची? मगधी बॉयज नहीं जानते हैं आप? ना। एगो बहुत बढ़िया एगो चैनल है। अच्छा। तो एमबी मगधी बॉयज हाँ। 2021 के नाम से उसके पास कूपन ऐसे कोड है। सबके छूट मिल जीती मर्दे। हैं? ऐसे तो सब के छूट मिल जीती तो साबे के छूट लगी ना है तोरा, खाली हम ऐसे ही बताते हो, तुम्हार भाई है तब ना बताते हो। ओ देखिए रे बुढ़बा के समझ रहे कितना बढ़िया बात बता रहे हो। हल्का में ले ला तो नहीं खाली नहा के अले क्या ना बतेल का है ना ना, ये पहले बता देती छोटकन के हैं। तरजीह काम देही तो नहीं ना। अब आओ बुलाओ आगे कुछ मतलब हो गए अब कुछ हो कुछ बुक कर हुआ ना जी, अब सेवा जो कहे है। का मतलब है ना कि कहीं जाके जरूरत नहीं है। हाँ सारा व्यवस्था एक जगह। ऑनलाइन खाली मोबाइल से आप बुक मतलब कीजिए ना। पंडित जी या ठाकुर भी उदे है सब पंडित जी सब सामान वान हर चीज मिल तो वहाँ पर ही तोरा। कुछ ज्यादा ना फेंक दली पंडित जी ठाकुर यही देते से ना इनका से हम लड़ जाए बार बार, खाली हल्का में ले लेते जरी सुन में ठाकुर दे देते जी ना लड़ाई ना कर रहा है, व्यवस्था करा होता है। वहाँ है कर दा है अब सब देखिए वहाँ पर। देहातों में कहो लगना कि ठाकुर बन सब छोड़ छोड़ के चल गए, तब तब व्यवस्था करे पड़ा है ठाकुर के। वहाँ क्लीनर मिल जाएगा आपको, सब चीज मिलेगा वहाँ पर ही। बर्तन साफ करे वाला ये जो व्यवस्था जो है डीजे एक से एक मिलेगा। आप तो नाचते ना पिंटू चा, डीजे का से एक मिलेगा। देखिए हंस रहे हैं हम जब बोल रहे हैं ना, ये जो व्यवस्था है हाँ। मतलब ऑल ओवर बिहार में है। हाँ हाँ, ये एगो बात होना चाहिए बाबा। सही सवाल पूछे ना, हाँ, ना, नहीं, तो नहीं तो खाली डांट के भगा था। बिहार में सगरो है। तो पिंटू का नाम कैसे है? पिंटू चाहते तो कुछ इनको फर्ज बना है ना कि साहब हमें पूछबे ना त बिहार में जे सब जे जगह शंका हो जाए पूछिए ला। ना जैसे शंका, जैसे कुछ कुछ व्यवस्था सिर्फ टाउन के लिए होता है। हाँ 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 हम लोग रहते हैं देहात में। हाँ सही बात। हाँ तो देहात में भी व्यवस्था चाहिए ना। ना तो देहात में वो बोला है कि हम व्यवस्था करवा देंगे वहाँ पर ही। हर जगह अच्छा, हर मतलब जगह करवा देगा बिहार में। हर जगह हो जाएगा है ना व्यवस्था। अभी धीरे धीरे स्टार्ट किया है, अभी और वो फैला रहा है। पटना वगैरह, गया वगैरह, नवादा, बिहार शरीफ वगैरह में। हाँ। फिर होने चल जाइए, कोची नाम है, नाम भुला गए हम, नहीं याद है हमको। आ रहा आ रहा तो आ रहा। मतलब हम लोग भी अपना जो फंक्शन है उसका व्यवस्था वहाँ से करा लेते हैं, हैं? हाँ है ना। हाँ तो ठीक है रहेगा। आज के जितना भी दर्शक हथिन सबके प्रणाम है। तो कैसन लगलो वीडियो कमेंट में लिख के बताहू। हाँ और अगर कोई फंक्शन होए वाला हो तो नहीं तब वेन्यू 360 जा करके गूगल क्रोम पर सर्च करूँ, वेबसाइट है, एप्लीकेशन भी है कर। वेन्यू 360 पर जा करके हर इवेंट के बारे में, जैसे तोरा ही शादी हवा, रिसेप्शन हो, मैरिज मतलब कोई बर्थडे पार्टी हवा, चाहे फिर ऑफिस मीटिंग हो कहीं पर ही, तो वहाँ सब पार्टी लगी तो हर चीज की व्यवस्था मिलता बा। चाहे गेट टुगेदर हो, हाँ गेट टुगेदर सब वगैरह, दोस्त लोग कहीं भेंट मिल रहा है बहुत दिन हर के चीज बाद। हर चीज। और सबसे बड़का खासियत जानो भैया काहे कर कि यहाँ पर आप जाकर के इंडिविजुअली हर चीज को आप बुक कर सकते हैं। समझ हूँ? ओकरा में देख सका है तू कि कौन चीज हमको बेस्ट रखना है, कौन चीज थोड़ा कम में भी चल जाएगा। हाँ वो ऑप्शन वहाँ पर मिलेगा आपको एकदम। ये आप उस हिसाब से सिलेक्ट कर लीजिए अपना। बिल्कुल बिल्कुल। और बाकी और एगो से ज्यादा अगर तू मतलब चीज बुक करा हूँ, जैसे मान लो अगर पंडित जी बुक कर लेनू, डीजे वाला के बुक कर लेनू, क्रॉकरी बुक कर लेनू, हर चीज, तो एक से ज्यादा जिसमें बुक करवा हूँ ना तो तोरा ओकरा पर ही 5% के डिस्काउंट मिलता बा ओवरऑल में। चलते जी तो हाँ जैसे जरूर फिर 5% का डिस्काउंट फाइनल मतलब जो सबमिशन होता है ना ओकरा में 5% का डिस्काउंट मिलता बा। और डिस्काउंट कैसे मिलता बा तो एगो कूपन कोड डाले पड़ता बा MB 2021, यानी कि मगधी बॉय 2021, ई कूपन कोड डालिहा और तोरा डिस्काउंट मिलतो, 5% डिस्काउंट मिलता बा। चला तो ठीक हो, बाकी वीडियो के शेयर करू और इसने इसने वीडियो देखे लगी मगधी फेसबुक वॉच पर के। मगधी वॉच के फेसबुक पर फॉलो करू और यूट्यूब पर सब्सक्राइब करू, इंस्टाग्राम पर भी फॉलो कर दिया जी तब ना जाके होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद।